कैलाश पर्वत। काबर? तीर्थ यात्रा करत करत परशुराम ला मातृ हत्या के पाप लगे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मातृ हत्या अउ तीर्थ यात्रा करत करत चले आत रहा। तब मातृ हत्या नानमुन बात हे, ओकर पिताजी के नाम जमदग्नि, माता के नाम रेणुका, हे नी? अउ सात भाई अउ रहिस, सबले परशुराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन के बात हे, जमदग्नि महाराज परशुराम के, ओकर पिताजी जमदग्नि, जेकर कर यम देवता जाय बर डर्राथे, ओकरे नाम जमदग्नि। कइसे? जमदग्नि माला जाप करत हे अउ रेणुका माता ह स्नान करे बर सरोवर में चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा में स्नान करे बर जात हे, त चित्ररथ गंधर्व, देवलोक के पेटी मास्टर हे, कलाकार, अउ अप्सरा मन ओकर पत्नी उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ए मन सबो झन ओला नउहात रहय। एक झन पति अउ छे सात झन छोकरी ओला नउहात छीत छीत के। कइसे? परशुराम के दई हा ओला देख के मोहा गे, देख तो ए पति ल कतक सुख हे, एकर पत्नी मन पानी छीतत हे, महूं पानी छीत देंव का कहा। त दूसरा घर वाला ल पानी छीतबे, तोर घर वाला नउहा डार, कतका नउहाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दूसरा के पति ल देख के मन में व्यभिचारी आगे, अउ व्यभिचारी अइसनी, अतकी सोचिस भर हे तेमे पाप होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ स्नान ध्यान करके आत रहा, जमदग्नि कथे, "ए रेणुका, तोर पाप रूपी कदम ले आश्रम में मत राख, पति के रहते दूसरा पति कामना करे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बेटा मन ल कथे, "रे पुत्र हो।" "का बात हे पिताजी?" "तोर माता के मन में व्यभिचारी आगे, तोर माता के सर ल कलम कर देव, एला काट देव।" छे झन लइका रहय ते मन कथे, "अपन के माँ ल कइसे मारबो यार?" किहिस। ओतके जुवार परशुराम आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लकड़ी बरगे रहय गा, जझरंग लकड़ी ल पटकिस, पसीना म तरबतर फरसा धर रहय। परशुराम, "पिताजी, आज्ञा पालन हो।" "काय आज्ञा हे?" "तोर माता के सर ल काट दे।" उठाइस फरसा, छक ले गोंद दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छक ले गोंद दिस, काबर कहिके नइ पूछिस परशुराम, अपन माता के सर ल गोंद दिस। "तोर भाई मन घलोक मोर आज्ञा उल्लंघन करे हे, इकरो मन के मर्डर कर दे।" छका छक, छे झन के अउ मर्डर कर दिस। जा, सात मर्डर करिस परशुराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन महतारी ल गोंद दिस, छे झन भाई मन ला, खून में तरबतर हो गे, अउ फरसा ल मढ़ाइस अउ अपन पिता के चरण में सूत गे गा। कहे लगे, "शाबाश बेटा, तोर पितृभक्ति से मैं प्रसन्न हूँ, मांग वरदान, का वरदान चाहिए?" त परशुराम कथे, "पिताजी, मोर पितृभक्ति से प्रसन्न हस गा?" कथे, "हव।" "त एके वरदान दे।" "कइसे?" "ए दई अउ भाई मन जी जाए" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर सर ल कलम करे रहा ते मन जी जाए। हाँ। जाने मत के मैं इकर ऊपर हथियार चलाए रहेंव कहिके, लेकिन माता अउ भाई मन ल दुख होय, तोर आज्ञा के पालन करे बर एमन ल मैं काट देंव महाराज, लेकिन मोर भक्ति से प्रसन्न हस, त माता अउ ए भाई मन जी जाए किहिस गा। हाथ ल अइसे करिस, एक दो त्री, 50 डोमरी, वो कटे रही ते मुड़ी जुड़ गे। हमन जेंव तेंव हन कहत, अउ पुजवन पर हे तेल नी जाने हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले नी जानिस माता, लेकिन मातृ हत्या त लग गे। कइसे? महतारी ऊपर हथियार उठाए हे। परशुराम कथे, "पिताजी, आपके आज्ञा पालन करे बर मैं हथियार चला देंव माता ऊपर, त ए पाप ह कइसे कटही गा?" "त एक काम कर बेटा, ते तीर्थ यात्रा कर, अउ तीर्थ यात्रा करत करत आखिरी में कैलाश जाबे, अउ शिव जी के आज्ञा के पालन करबे ना, तहन मातृ हत्या कट जाही।" कथे, "हव पिताजी।" उही तीर्थ यात्रा करत करत शंकर जी के दरबार पहुंचत हे कैलाश परशुराम। तग हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया नगरिया, बन के पुजरिया रे। ये चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिम झिम रिम झिम बरसे, रिम झिम रिम झिम बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हर हर महादेव। कथे, "आव, आव, आव, आव परशुराम, कइसे आत? अब तें जानत हस प्रभु, मोला मातृ हत्या लगे हे, अब उही तीर्थयाटन करत करत आत हंव। त एक काम कर, मोर आज्ञा के पालन कर।" "काय आज्ञा हे प्रभु?" "ते जनक के दरबार में जा, अउ जनक जी ल कबे के मोर पिनाक धनुष ओकर राज में माढ़े, ओकर नित प्रतिदिन पूजा करे।" कथे, "हव प्रभु, लेकिन मोर मातृ हत्या कइसे कटही?" कथे, "एक काम कर, जनक ल बता देबे धनुष के पता, अउ ते महेंद्रगिरि पर्वत चल देबे तपस्या करे बर।" कइसे? "अउ जे दिन वो धनुष ह टूटही ना, ते दिन तोर तपस्या टूटही। अउ धनुष के टोरइया ल देखबे, तहन तोर मातृ हत्या कट जही रे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "वो धनुष के टोरइया ल देखबे नहीं, तहन तोर मातृ हत्या कट जही।" नानमुन बात हे। कइसे? तब भगवान के दर्शन करत हे आदमी। हाँ। धनुष के पता बता देबे, महेंद्रगिरि पर्वत चल देबे तपस्या करे बर। जे दिन धनुष टूटही, ते दिन तोर तपस्या टूटही। अउ धनुष के टोरइया ल देखबे, त तोर मातृ हत्या कट जाही। ये आशीर्वाद दे दिस। हाँ, परशुराम एक मन के आगर जनक के राज चले जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी स्वागत करिस परशुराम के, "आव, आव महाराज, आव। कइसे आगमन होय?" कहे लगे, "राजन, तोर राज में शिव जी के पिनाक धनुष माढ़े हे, अउ ओकर नित प्रतिदिन पूजा करना हे।" जनक जी कथे, "त कते कर हे महाराज, ओला मंगवा लेतेंव।" "ओला मंगवाए ल नइ सकस, तीन-तीन धरती के वजन हे, तेला उठाए सकबे? वो जोन कर हे, तीच कर पूजा कर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ महाराज, परशुराम बता दिस, सब महेंद्रगिरि पर्वत चल दिस। कइसे? जनक जी उही धनुष के पूजा करत हे शिव जी के। एती धरती में गड़े हे का? वो हड़िया, साधु मन के रक्त अउ कच्चा पिंड हे, दुकाल पड़ गे हे 12 साल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी 12 बरस, 12 बरस अकाल होगे भैया। अकाल होगे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल ले जनक के राज में दुकाल पड़ गे, पानी के बूंद रहे, अन्न के दाना नहीं होय, जनता ल कइसे पोसंव? सब जनता मन ल कथे, "देखो भैया, ये टैक्स वसूल करे हन ते इसने विपत्ति के समय बर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहिचे भोजन पाव, अउ इहिचे भजन कराव। तब 12-12 साल जनता ल पोसना कोई मामूली बात हे? ओला फोकट में जनक नहीं कहाय, पिता ल जनक कथे, पुत्र के भांति सब जनता ल पोसे लग गे जनक जी हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये 12 साल होइस तब कहे लग गे जनक, "हे भगवान, अन्न के दाना नहीं हे, जनता ल कइसे पोसंव?" त शिव जी कर पहुंचिस ओहा, "हर हर महादेव, आव, आव जनक, आव, कइसे आय?" "का बतांव, 12-12 साल दुकाल पड़ गे, पानी गिरे नहीं हे, अन्न के दाना नहीं होय, जनता ल कइसे पोसंव?" त शिव जी कथे, "एक काम कर, तोला नांगर फांदे ल लागही," किहिस। "त अदरा भुइयां म कइसे नांगर फांदहूं गा? पानी गिरे नहीं।" "अरे गड़े झन गड़े, तोला नांगर फांदना हे।" "तब कइसने नांगर?" "करम के हे नांगर, धरम के हे बइला।" करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। भज ले भैया राम रमैया। भज ले भैया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। करम के नांगर अउ धरम के बइला, सादा सादा जोड़ी। शिव जी के आदेश हे कहिके जनता मन ल कहे लगे, "देखो भैया, शिव जी के आदेश हे, मोला नांगर फांदे लागही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब वृष्टि होही, तब ए धरती के प्यास बुझही के हे। त अघवा नगरिया जनक जी अउ सब पाछू नगरिया गांव के मन कते भर्री में, जे भर्री वो हड़िया गड़े रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नांगर चले लग गे गा ऊंचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नांगर के नास हंडी म पकड़ दिस, बइला तीर दिस, हंडिया निकल गे। अउ हंडिया निकलिस त पाछू नंगरिया मन अघवा गे, "वाह रे, हंडा निकले हे," कथे। हाँ, तोर बबा निकले हे, देखबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे खोलन तो दे रे भइया। अउ जइसे वो हंडी के मुहड़ा ल खोलिस ना, अतका प्रकाशमय हो गे। हाँ, ते सबके आंखी चौंधिया गे। जनक जी कथे, "बा, शिव जी एकरे बारे में बताय रहिस।" कइसे? ये दिव्य प्रकाश। हाथ ल जोड़ लिस, हाथ जोड़ के निवेदन करिस नी, त सोन के सिंहासन में कन्या बइठे हे, सत सत सखी मन चंवर डोलात। त गा, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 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 चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हाँ वो, गंगा जल छिड़का हाँ। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हाँ वो, गंगा जल छिड़का हाँ। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हाँ वो, गंगा जल छिड़का हाँ। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हाँ वो, गंगा जल छिड़का हाँ। चंदन काठ के पिढ़िया मंगा के, जमुना पाँव पखारंव वो, जमुना पाँव पखारंव। चंदन काठ के पिढ़िया बना के, जमुना पाँव पखारंव वो, जमुना पाँव पखारंव। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर जनक जी देखिस ओला सिंहासन में भय प्रगट कुमारी, कुमारी अवस्था में प्रगट होय, जइसे राम जी प्रगट होइस हे। भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी, हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत रूप बिचारी, लोचन अभिरामा तनु घन श्यामा निज आयुध भुज चारी। चतुर्भुज में भगवान प्रगट होइस ना, त कौशल्या कथे, हाँ, अइसने में दुनिया स्वीकार नइ करे प्रभु, तोला लइका बने ला, छोटे, त लइका बनी त हाँसत रहय, हाँसे नहीं, लइका मन रोथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ए, भगवान ला रोवा दिस कौशल्या माता, पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जनक जी निवेदन करे लगे, माँ, अगर मोला प्राप्त होबे नी, त छोटे कन्या बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तब तो कन्या रूप धारण करिस हे, कन्या बनिस त तो बादर घेराय लग गे ददा। 12 साल वृष्टि नइ होहे, त बादर गरजे लग गे, पानी बरसे शुरू हो गे। हाँ, त गा, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे। सब ला गाना हे, ओल्ड गाना हे, पुराना गाना। अब टीवी में नहीं दे। कइसे? त पहिली के अब्बड़ पानी, रज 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 रज, अभी पानी हे, अभी तो ठिकाना नहीं परत। पानी सीटी री सीटी गिरत हे जी। पानी सीटी। पूरा बरसात ला नहका देथे। अउ पहिली के पानी हे, गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा आयो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। हाँ, बादर गरजे लग गे, पानी बरसत हे ददा। 12 साल के प्यास, धरती के प्यास बुझा गे। गांव के मन कथे, ये कन्या जनम ले हे ते लक्ष्मी के बरोबर हे जी, जान मान के हानि ल बचाए बर जनम ले। ओतकी जुवार सुनैना मैया, हाँ, पहुंचिस तब गोद में दे दिस, ए ले हमर बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहाँ ले मिले हे कथे, धरती के गर्भ से, हे नी? तब का नाम महाराज कथे, चल गुरु कर चलव। त राजगुरु कोन? सतानंद महाराज। जनक के राजगुरु के नाम का हे? सतानंद। अउ सतानंद कोन हे? अहिल्या अउ गौतम के बेटा हे। अहिल्या पथरा बने रहिस नी, त ओकरे बेटा सतानंद, जे जनक के राजगुरु हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो गुरु कर लेग गे, कथे महाराज, एकर नामकरण कर देतेव। तब कहे लगे, एकर नाम तो अब्बड़ हे, हे नी? लेकिन धरती के गर्भ से जनम ले हे, संत महात्मा के कृपा से एकर उत्पत्ति हो हे। सीता के बेरा नांगर के नाद से उत्पत्ति, तब एकर नाम जी सीता होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी सीता होही। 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 ए कन्या के नाम सीता होही, सीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जान मान के हानि ल बचाए बर जनम हे, एकर सेती जानकी घलोक होही एकर नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूमि से जनम ले हे, एकर सेती एकर नाम भुवनेश्वरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ माता के अनेक नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब अपन अपन हिसाब से नाम पकड़त हे। माता पलना म सुते हे, जनक के राज में उत्साह मनाए लग गे। सीता मैया के जन्म उत्सव मनात हे। त गा, जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया। हाँ, तहूँ मन ला नाचे लाग। सीता माता के जनम हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब से आज, हाँ, साहू जी कथे, हमर गुरु जी हे, हमरो नतनीन हावे गा, त नचा देबे भई एक कनी कही। हाँ, त चलो, दादी दादा मन आव, एक कनी सीता जी के स्वरूप हे। हाँ, नचा दे ओला, हमर साहू जी, गुरु जी, अउ हाँ, धर्म पत्नी समेत, चलो दोनों झन खड़े हो, तुही मन जनक अउ सुनैना बन जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आइए, हाँ, जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। हाँ, खड़े होके नाचना हे भाई, आनंद लेना हे। माता के जन्म कथा हे। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया जी, बाजे बधैया। बाजे बधइया जी, बाजे बधइया। जनम लिए सीता मैया जनकपुर बाजे बधइया। जनम लिए सीता मैया जनकपुर बाजे बधइया। पुर नर नारी जी मंगल गावे। पुर नर नारी जी। सब ला नाचना हे। ले, अब ममा दई घलोक आ गे। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ओ, ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई, तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला तुमन रोवा झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। हो, डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। नोनी के दादी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के दादी आहे, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। नोनी के दादा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के दादा आहे, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। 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 लाली लाली चुनरी ह तोर वो, लाली लाली बिंदिया ह तोर। लाली लाली चुनरी ह तोर वो, लाली लाली बिंदिया ह तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया ह तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया ह तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया ह तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया ह तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर सीता माता के उत्सव मनाए लगे जनकपुर में। सब संत महात्मा मन पहुंचे हे, देवता मन दुमदुमी बाजा बजात हे, सुमन के वृष्टि होए लग गे। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावे हो राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। देवन फूल बरसावत हे रामा। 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 दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। प्रेम से बोल सीता मैया की जय। जनक महाराज की जय। तो सुंदर जनकपुर में उत्सव होए लग गे। माता सीता के पदार्पण होगे कहाँ? जनकपुर में। धरती के 12 साल के प्यास बुझा गे, तब ओला जनक कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जनक काकर नाम हे? पिता के नाम। अउ जनता ल पुत्र के भांति सेवा करिस हे, एकरे सेती ओकर नाम जनक। ये भाव से ये कथा ला आप मन के बीच में रखे रहेन।